जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। देश म राफेल उड़ाए वाली इकलौती महिला पायलट कमांडेंट शिवांगी ह राष्ट्रपति ल दीस सलामी। दिल्ली म नौसेना के ब्रास बैंड ह राजपथ म अपन शौर्य के प्रदर्शन करिस। राजन के बाद मंत्रालय के झांकी होइस शुरू। संस्कृति मंत्रालय ह श्री अरविंद के दिखाइस झांकी। परेड म शामिल परमवीर चक्र अउ अशोक चक्र विजेता मन राष्ट्रपति ल दीन सलामी। आईटीबीपी के जवान मन माइनस 40 डिग्री सेल्सियस म फहराइस झंडा, भारत माता की जय के लगाइस नारा। 73वें गणतंत्र दिवस के मौका म छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म करिस ध्वजारोहण। गणतंत्र दिवस म पीएम के दिखिस खास अंदाज, मोदी ह ब्रह्म कमल वाले उत्तराखंड टोपी पहनिस। अमेजॉन ह करिस तिरंगा के अपमान, जूता म भारतीय ध्वज के तस्वीर लगाइस। छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स ह रायपुर म दर्ज कराइस एफआईआर। 30 जनवरी तक शीतलहर ले राहत नहीं, मेरठ म अधिकतम तापमान 11.8, गाजियाबाद म 12.5 डिग्री म पहुंचिस। रीवा म एनएच 30 के पुल म टाइम बम ले उड़ाए के करिस कोशिश, त वहीं जबलपुर म परेड के दौरान ड्रोन गिरिस, तीन घायल। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन म बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।